त्योहार जल्दी आ जाए। तो आप सब ला तीजा के बहुत बधाई। आज के ये अवसर छत्तीसगढ़ साहू साहित्य के इतिहास में स्वर्ण अक्षर में लिखा जाना वाला अवसर। और आज समन्वय समिति ला बधाई, संचालन समिति ला बधाई, पिछले कार्यकाल के पदाधिकारी मन ला बधाई, नवनिर्वाचित पदाधिकारी मन ला बधाई और पूरा समाज ला ये साक्षी बने बर, ये इतिहास रचे बर पूरा समाज ला बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना। सामाजिक पदाधिकारी बनना, समाज के पदाधिकारी बनना, ये बहुत बड़े चुनौती के काम हो। समाज के पदाधिकारी बनना ठीक वैसने होथे, जैसे एक परिवार के मुखिया होथे, समाज के मुखिया बने के बाद। समाज के मुखिया बन के पूरा समाज के चिंता करना, समाज के हित के चिंता करना, ये सामाजिक पदाधिकारी के एकमात्र दायित्व। और आज पूरा समाज यही अपेक्षा करथे कि समाज के, चाहे वो केंद्र के पदाधिकारी हो, प्रदेश के पदाधिकारी हो, पूरा समाज की चिंता करे, पूरा समाज ला एक साथ लेके चले, केवल और केवल समाज हित मा काम करे, समाज हित मा सोचे कि समाज के एक एक व्यक्ति के मन हे। समाज के हर एक व्यक्ति ला सामाजिक संगठन से जोड़ना, हर एक व्यक्ति मा समाज के भाव पैदा करना, ये आज नितांत आवश्यक हो गे। जेन किसम के समाचार आज बार बार देखे अउ सुने बर मिलथे, धर्मांतरण जैसे समाचार मिलथे, एकर चिंता करे के जरूरत हे। एकर समाधान यही हे कि समाज के एक एक परिवार सामाजिक संगठन से जुड़ के चले। अब ये बहुत बड़े जवाबदारी सामाजिक पदाधिकारी के होथे। अब ये पाय के मैं तो आग्रह करहूं कि समाज के पदाधिकारी बने के बाद पूरा समाज ला अपन परिवार मान के उस पूरा समाज के हित मा निर्णय करके समाज के हित मा काम करे के सोच लेके आगे बढ़े और तब जाकर के समाज के भला होही। हम बार बार ये बात ला बोलथन, सच्चाई भी हे कि हमर समाज सबले बड़े समाज हे। सबले बड़े समाज होना अच्छा बात हे, लेकिन आज के ये जो शुरुआत हो हे, अब साहू समाज ला सबसे अच्छा समाज बनाए के दिशा मा लेके जाए के आज के अवसर। पूरा समाज एकजुट होके जेन प्रकार से ये निर्णय होय हे, जतका झन नामांकन भरे रहिन, एक सुर मा सब ये बात के लिए तैयार होइन कि समाज के सियान मन जेन कही, हम माने बर तैयार हन। मैं वो सब्बो साथी मन के अभिनंदन करत हंव। यदि आज ये अवसर आए तो वो नामांकन वापस ले बर समाज के ऊपर भरोसा करे के जो निर्णय करिन, ओकर कारण ये अवसर आए। अब ये जो जिम्मेदारी हे, आज जो प्रदेश के पदाधिकारी बने, डॉक्टर धीरेन्द्र सिंह जी, धीरेन्द्र साहू,